शदादकोट जी आवाम सख्त परेशान आहे। पेट्रोल पंप एसोसिएशन तरफां पेट्रोल पंप बंद किया विया आहिनि। आवाम रोज़मर्रा जो तेल विझराइण वारा, मोटरसाइकिलनि में तेल विझराइण वारा माण्हू ऐं कार गाॾियुनि में तेल विझराइण वारा माण्हू, चुंगचियुनि में तेल वठण वारा माण्हू सख़्तु परेशान आहिनि। अचो त हिननि सां ॻाल्हायूं त हिननि जो छा चवणु आहे। पेट्रोल का यादि ॾिठो त पेट्रोल पंप बंदि लॻो पियो आहे। ॾाढा तकलीफ़ में आहियूं। असांखे ॿाहिरि वञिणो सो हिन वक़्तु ॾाढा परेशान आहियूं। सम्झ में नथी अचे ॻाल्हि। अचानक जेको आहे गवर्नमेंट आहे पेट्रोल पंप बंदि थी विया आहिनि सभु। तमामु परेशान आहे, दरपदर लॻी पई आहे। बसि अगरि असां चऊं था त बहितर ते यूनियन पान में सिधो थिए न बहाल थिए त भलो आहे। साईं वयल आहे असां नाक आहे। साईं सस्तो थिए थो पेट्रोल त बि नथा ॾियनि, महांगो थिए थो त बि नथा ॾियनि। असां ग़रीब मां वञूं काॾे। हितां जे शदादकोट जे पेट्रोल इंतज़ामिया त राति 10:30 खां वठी पेट्रोल बंदि करे छॾियो। ऐलान थियो हुयो अॼु जो, पर हिननि राति खां वठी पेट्रोल बंदि करे छॾियो। राति खां वठी ॾिसो था आवाम परेशान आहे। हींअर असांखे ड्यूटियुनि ते वञिणो आहे। असां त ॾाढा परेशान थिया आहियूं। हिननि जो इहो ई चवणु आहे त फौरी तौर ते तेल ॾेई हिननि जो मुश्किलात हल कई वञे। कैमरामैन नदीम समो सां गॾु कामरेड अमीर मंगणार, सिंध टीवी न्यूज़, शदादकोट।